السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ الحمد للہ وحدہ والصلاة والسلام علی من لا نبی بعدہ، اما بعد۔ تمام قسم کی حمد و ثنا، کبریائی اور بڑائی اس خالق کائنات، مالک ارض و سما کے لیے لائق و زیبا ہے، جو کہ ہمارا مربی و پالنہار ہے۔ بعدہ درود و سلام نازل ہو اس ہستی اقدس مقدس پر جن کا نام اسم گرامی احمد مجتبیٰ محمد مصطفیٰ صلی اللہ علیہ وسلم ہے۔ سامعین کرام، آئیے میں آپ حضرات کے سامنے لے کر کے ایک موضوع کے تحت حاضر ہوا ہوں، جو موضوع ہے عمرہ ادا کرنے کا مسنون طریقہ، بالکل آسان طریقہ قرآن و سنت کی روشنی میں آپ حضرات کے سامنے پیش کیا جا رہا ہے۔ سماعت کریں۔ عمرہ کے لیے درج ذیل اعمال مطلوب ہے۔ نمبر 1 احرام باندھنا، نمبر 2 طواف کرنا، نمبر 3 سعی کرنا، نمبر 4 بال منڈوانا، نمبر 5 احرام سے حلال ہو جانا۔ اب آئیے، ہم جب عمرے کے لیے ارادہ کرتے ہیں تو ہمارے لیے شرط ہوتی ہے کہ احرام پہنیں، اور اس کے لیے بھی شرط ہے کہ میقات پر پہنچ کر کے ہم احرام پہنیں، اور میقات سے پہلے بھی احرام پہنا جا سکتا ہے۔ جب میقات پر پہنچے تو غسل کر کے احرام پہنے، اور اگر غسل واجب نہیں ہے، چاہے تو غسل کرے چاہے تو نہ کرے، پاکی شرط ہے، پاک ہونا، اور عمرے کی نیت کرتے ہوئے لبیک اللہم بعمرتن، یا تو لبیک عمرتن، یا اللہ میں عمرے کے لیے حاضر ہوا ہوں، اور پھر بلند آواز سے تلبیہ کہتے رہیے، جن کے الفاظ یہ ہیں: لبیک اللہم لبیک، لبیک لا شریک لک لبیک، ان الحمد والنعمت لک والملک لا شریک لک۔ نمبر 2، جب ہم مکہ یعنی کعبہ بیت اللہ شریف میں پہنچ جائے، تب اب ہمیں عمرہ کے لیے طواف کرنا ہوتا ہے۔ اب جب ہم مکہ بیت اللہ میں داخل ہوتے ہیں، مسجد الحرام میں پہنچتے ہیں، تو سب سے پہلے ہمیں داہنا پیر مسجد حرام میں داخل کرنا چاہیے، اور داہنا پیر داخل کرتے ہوئے بسم اللہ والصلاۃ والسلام علی رسول اللہ اللہم افتح لی ابواب رحمتک کہتے ہوئے دائیں پیر کو ہم مسجد حرام میں داخل کریں گے۔ پھر بسا اوقات ایسا ہوتا ہے کہ نماز کا وقت ہوتا ہے، تو چاہیے کہ ہم فرض نماز کے ساتھ باجماعت نماز ادا کر لیں، اور پھر اس کے بعد اپنا عمرہ شروع کریں۔ یا تو یہ ہے کہ اگر ہم چاہتے ہیں تحیۃ المسجد پڑھنا، تو تحیۃ المسجد بھی ہم ادا کر سکتے ہیں، اور پھر اس کے بعد ہم اپنا طواف شروع کرنے کے لیے حجر اسود کی طرف آئیں گے، اور حجر اسود کی طرف آتے ہی ہم اپنا جب طواف شروع کریں گے تو استباع یعنی جو کندھے کے اوپر جو چادر ہے، اس چادر کو داہنے ہاتھ کے نیچے سے نکالتے ہوئے بائیں کندھے کے اوپر رکھا جائے گا، اور پھر ہم حجر اسود کی طرف یا تو حجر اسود کو چومیں گے۔ آج ممکن نہیں ہو پاتا ہے کہ حجر اسود کو چوم سکے، کیونکہ ازدحام اور بھیڑ اتنی ہوتی ہے کہ بہت ہی مشکل ہوتی ہے، اور اللہ کے مہمان کا احترام کرتے ہوئے ہمیں چاہیے کہ دھکم پیل یا اس طریقے سے لوگوں کو دھکا دیتے ہوئے ہم حجر اسود کی طرف جائیں۔ اس سے اچھا ہے کہ ہم اس وقت، اللہ کے نبی سے ثابت بھی ہے کہ اللہ کے نبی چھڑی کے ذریعے سے، اشارے کے ذریعے سے بھی اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم نے حجر اسود کو بوسہ دیا، تو اس طریقے سے حجر اسود کو اللہ اکبر کہتے ہوئے ہم اپنے طواف کو شروع کریں گے۔ پھر ہم جب شروع کرتے ہوئے وہاں سے نکلیں گے تو باب ملتزم پڑے گا۔ باب ملتزم پہ یہ ثابت ہے کہ ہم چاہے تو اسے دروازے کو پکڑ کر کے ہم دعا بھی کچھ کر سکتے ہیں۔ اسی طریقے سے پھر آگے گزریں گے تو ہمیں مقام ابراہیم آئے گا۔ مقام ابراہیم پر بہت سارے لوگ یہ کرتے ہیں کہ بدعت کرتے ہیں کہ جا کر کے اسے چومتے ہیں، یا یہ ایک بس نشانی کے طور پہ رکھا ہوا ہے، ورنہ اس کی کوئی اصلیت نہیں ہے اس عمرے کے اندر۔ پھر ہم آگے جب بڑھتے ہیں تو حتیم کا علاقہ آتا ہے۔ دوران طواف لوگ ایک غلطی، یہاں فاش غلطی یہ کرتے ہیں کہ حتیم کے اندر کچھ لوگ نماز پڑھتے رہتے ہیں، تو ہم بھی اس کے اندر داخل ہو جاتے ہیں۔ اگر عمرہ کرنے والا اس کے اندر داخل ہوا تو اس کے اندر جب نماز پڑھ کر کے وہ یہ کرتا ہے کہ وہ دوسری طرف سے نکل جاتا ہے اور اس کو طواف شمار کرتا ہے، حالانکہ وہ حتیم کا جو علاقہ ہے وہ کعبۃ اللہ یعنی بیت اللہ کے اندر کا حصہ ہے، وہ کعبہ کے اندر کا حصہ ہے، تو وہ طواف شمار نہیں کیا جائے گا، بلکہ آدمی کو وہاں سے پھر سے جہاں سے داخل ہوا تو وہیں سے نکل کر کے پھر اس کو طواف شروع کرنا پڑے گا۔ بہرحال یہ دوران طواف، یہ وقت ایسا گزرتے ہوئے لوگوں کے ساتھ ایسے بہت سارے معاملات ہوتے ہیں۔ اور پھر ایک چیز، جب وہ طواف شروع کرے گا تو طواف شروع کرتے وقت
रमल की चाल चलेगा। रमल कहते हैं यानी छोटे छोटे कदम को तेजी के साथ बढ़ाना। ये भी आज बहुत मुश्किल हो जाती है, इसलिए कि बहुत भीड़ होती है, ये भी कर नहीं सकता आदमी। अगर सहूलत हो तो कर ले, वरना कोई मुज़ायका नहीं है। फिर इस तरीके से वो गुजरते हुए रुकने यमानी की तरफ आएगा, क्योंकि काबतुल्लाह 4 कोनों पर है। एक कोना बाब हजर अस्वद पड़ेगा, फिर उसके बाद हतीम का इलाका, फिर हम गुजरते हुए जब आते हैं तो रुकने यमानी पर आते हैं। चाहे तो रुकने यमानी को छुए या तो ना छुए तो कोई हरज नहीं है, लेकिन लोग करते क्या है कि उसकी तरफ इशारा करते हैं और फिर हाथ से चूमते हैं। ये बिल्कुल गलत है, बेबुनियाद है। फिर अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से ये साबित है कि रुकने यमानी से हजर अस्वद के दरमियान जो आखिरी कोना होता है, उस कोने में अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रब्बना आतिना फिद दुनिया हसनतन व फिल आखिरति हसनतन व क़िना अज़ाबन नार, ये कुरानी आयत पढ़ा करते थे, जिसका माना यह है कि ऐ हमारे परवरदिगार, हमें दुनिया में भलाई अता कर और आखिरत में भी भलाई अता फरमा और हमें जहन्नम के अजाब से बचा ले। इस तरीके से हम हजर अस्वद तक पहुंचते पहुंचते ये दुआ पढ़ते रहेंगे। अब दौरान तवाफ कोई भी मखसूस दुआ साबित नहीं है कुरान और सुन्नत की रोशनी में। चाहे तो आप कोई भी जिक्र अस्कार करें, चाहे तो कोई भी आप कुरानी आयात पढ़ें, या तो दरूद पढ़ें अपने अहलो अयाल के लिए, अपने घर वालों के लिए, अपने अज़्ज़ा व क़रीब के लिए, जिनके लिए चाहे आप दुआ करते रहें। और इस दौरान तवाफ के दौरान ना किसी को धक्के, अगर धक्का धुक्की हो भी जाए तो ना गाली गलौज दे, ना लड़ाई झगड़ा करे, क्योंकि आप भी अल्लाह के मेहमान हैं और वो जो सामने वाला है वो भी अल्लाह का मेहमान है। इसलिए सब्र से काम लेते हुए इस तरीके से हम हजर अस्वद पर पहला चक्कर यानी पहला तवाफ हम मुकम्मल करेंगे और फिर वही अल्लाह अकबर कहते हुए हम दूसरा तवाफ वहीं से फिर से शुरू करेंगे। इस तरीके से हमें 7 चक्कर करना होगा और इन 7 चक्करों के अंदर एक चीज वजू शर्त है। वजू अगर टूट गया तो हमें चाहिए कि हम वहीं अपने तवाफ को रोकेंगे और जाएंगे और वजू बनाएंगे और फिर से हम तवाफ शुरू करेंगे। वो तवाफ जो हमने 1 या 2 या 3 या 4 जितना भी हमने किया है वो शुमार नहीं करेंगे, बल्कि फिर से हमें इब्तिदा से फिर से हमें करना होगा। ये हुआ कि हमने यहाँ तवाफ जब मुकम्मल कर लिया, इस तरीके से 7 चक्कर लगाते हुए हमारा 7वां चक्कर भी हजर अस्वद पर आकर के खत्म होगा। जब हम यहाँ 7 चक्कर पूरे कर लेंगे तो मुकाम इब्राहिम के पीछे की तरफ आएंगे। मुकाम इब्राहिम पर अगर हमें जगह मिलती है, आज तो मुमकिन नहीं है, भीड़ होती है, बहरहाल मुकाम इब्राहिम के पीछे जितना भी पीछे अगर हमें जगह मिलती है तो हम वहाँ जाएंगे और वहाँ 2 रकात नमाज अदा करेंगे और पहली रकात के अंदर सूरे काफिरून, दूसरी रकात के अंदर सूरे इखलास हम पढ़ेंगे और फिर हमारे लिए जितना वक्त मैसर हो, चाहे तो हम जितना देर चाहे उतना देर अल्लाह रब्बुल इज्जत से दुआ कर सकते हैं। ये अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से साबित है। जब हम ये तवाफ मुकम्मल हो गया, अब आइए हम आगे बढ़ते हैं, सई की तरफ आएंगे। सई की तरफ आएंगे तवाफ के बाद जब 2 रकात हमने नमाज पूरी पढ़ ली, तब हम सफा पहाड़ी पर चढ़ेंगे, किबला रुख होंगे। किबला रुख होकर के हाथ उठाते हुए ये दुआ पढ़ी जाएगी, इन्ना सफा वल मरवत मिन शआइरिल्लाह फमन हज्जल बैत अव इअतमर फला जुनाहा अलैहि अन यतवफ बिहिमा फमन ततव्वअ खैरन फइन्नल्लाह शाकिरुन अलीम। और अब्दअ बिमा बदा अल्लाहु बिही, ये जब हम ये पढ़ लेंगे, इसके पढ़ने के बाद फिर हमें बगैर किसी इशारे के हाथ उठाते हुए 3 बार अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर कहेंगे और उसके बाद हम 3 बार ये दुआ पढ़ेंगे, ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीक लह लहुल मुल्कु व लहुल हम्दु व हुवा अला कुल्लि शैइन कदीर, ला इलाहा इल्लल्लाहु वहदह अंजज़ वअदा व नसर अबदा व हज़मल अहज़ाब वहदा। यानी अल्लाह के सिवा कोई माबूद नहीं, इसका कोई शरीक नहीं, बादशाही इसी के लिए है और इसी के लिए हम्द व तारीफ ज़ेबा है। वो हर बात पर कादिर है, इसके सिवा कोई माबूद नहीं, वो अकेला है। इसने अपने अपना वादा पूरा किया और मदद की अपने बंदे की और तमाम जमातों को इसने शिकस्त दी। फिर हम उसके बाद जब हम यहाँ से ये दुआ पढ़ने के बाद हमें चाहिए कि हम जितना देर चाहे हम सफ़ा पहाड़ी पर खड़े होकर के अल्लाह रब्बुल इज़्ज़त से जितना भी चाहें उतना दुआ कर सकते हैं। फिर हम सफ़ा से मरवा पहाड़ी की तरफ चलेंगे। सफ़ा से मरवा पहाड़ी की तरफ जब हम चलेंगे तो उस बीच में
दो सब्ज निशानी आएगी, जहां हमें तेज चाल चलनी होती है वहां हम थोड़ी सी तेज चाल चलेंगे और फिर वहां से निकलेंगे। और ये भी याद रहे कि सफ़ा और मरवा के लिए भी कोई कुरान और सुन्नत से कोई ख़ास दुआ साबित नहीं है, बल्कि अल्लाह के ज़िक्र अज़कार, कुरानी तिलावत या इसी तरीके से दरूद ज़िक्र अज़कार करते हुए हम अपने इबादत को जारी रखेंगे। फिर हम इस तरीके से मरवा पहाड़ी पर चढ़ेंगे। मरवा पहाड़ी पर चढ़ने के बाद हम यही दुआ जो मैंने अभी पहले जिक्र की, इन्ना सफ़ा वल मरवा मिन शआइरिल्लाह, और इसी तरीके से ला इलाहा इल्लल्लाह अल्लाहु अकबर 3 बार कहेंगे। उसके बाद ला इलाहा इल्लल्लाह वहदहु ला शरीक लह लहुल मुल्क व लहुल हम्दु व हुवा अला कुल्लि शैइन क़दीर, ला इलाहा इल्लल्लाह वहदा अंजज़ वअदा व नसर अबदा व हज़मल अहज़ाब वहदा। मरवा पहाड़ी पर हम फिर ये दुआ पढ़ने के बाद जितना देर चाहे हम दुआ करेंगे और दुआ करने के बाद फिर मरवा से सफ़ा पहाड़ी की तरफ आएंगे। इस तरीके से सफ़ा से मरवा का एक चक्कर होगा और मरवा से जब सफ़ा की तरफ आएंगे तो ये दूसरा चक्कर होगा। यहाँ बहुत सारे लोग फाश गलती ये भी करते हैं कि सफ़ा से मरवा और मरवा से सफ़ा आने के बाद उसको एक चक्कर गिनते हैं। बिल्कुल गलत है ये, बल्कि हमने सफ़ा से मरवा की तरफ गए वो एक चक्कर हो गया और मरवा से सफ़ा की तरफ आए ये दूसरा चक्कर हो गया। इस तरीके से हमारा ये उम्रा यहाँ मुकम्मल होगा। यहाँ 7 चक्कर लगाने के बाद उसके बाद हम अपने सर के बाल को मुंडवा लेंगे। औरतें अपने बाल के निचले हिस्से से थोड़े से बाल को काट लेना, उसके लिए काफ़ी हो जाएगा। फिर उसके बाद हम अपने एहराम को खोल करके नहा धो सकते हैं, गुस्ल कर सकते हैं। अब आइए, ये तो उम्रा हमारा यहाँ मुकम्मल हो गया। अब उम्रा के दौरान बाज़ गलतियाँ बहुत सारे लोगों से होती है, आइए वो समाअत करते हैं। मैं अपनी बात को बिल्कुल इख्तिसार के साथ ख़त्म करता हूँ। एहराम में गलतियाँ ये होती है कि नंबर 1, बाद मुसाफिर जहाज में एहराम नहीं करते जब वो मीक़ात से गुजरते हैं। हालांकि मीक़ात से एहराम करना वाजिब है, तो इस सूरत में वो करीबी मीक़ात से एहराम कर ले या दम दे दे। नंबर 2, औरतों के लिए कोई ख़ास एहराम का लिबास नहीं है, वो किसी भी पाक कपड़ों में उम्रा कर सकती है बशर्ते कि वो शरअ के मुताबिक हों, और सफ़ेद कपड़ों का ख़ास एहतमाम करना भी गलत है। नंबर 3, एहराम का मतलब सिर्फ एहराम के कपड़े नहीं है, बल्कि उम्रा में दाखिल होने की नीयत ही एहराम है। नंबर 4, बाज़ लोग ये समझते हैं कि तलबिया लब्बैक अल्लाहुम्मा लब्बैक सिर्फ हज में पढ़ना चाहिए, ये गलत है, हज और उम्रा दोनों में पढ़ना चाहिए। नंबर 5, एहराम की कोई ख़ास नमाज नहीं है, एहराम के बाद 2 रकात सुन्नत वज़ू पढ़ना ये मसनून है। नंबर 6, औरत हैज़ की हालत में भी एहराम की नीयत कर सकती है, उसके लिए जायज़ है। तवाफ़ में इसी तरीके से तवाफ़ में कुछ गलतियां की जाती है, जैसे नंबर 1, नीयत ऊंची आवाज़ से करना कि मैं 7 चक्कर तवाफ़ के और 7 चक्कर सफ़ा और मरवा के करूँगा, ये बिल्कुल गलत है। और इसी तरीके से लोग 7 चक्कर के साथ दुआएं भी लेकर के आते हैं। कुछ किताबें हिंदुस्तान, पाकिस्तान, बांग्लादेश से लेकर के आते हैं और वो किताबों को पढ़ते हैं, तो ये बिल्कुल गलत है। कोई भी कुरान और सुन्नत से साबित ही नहीं है कि 7 चक्कर के लिए 7 दुआएं हैं। आइए, नंबर 2, रुकन यमानी को बोसा देना या इशारा करना, ये भी साबित नहीं है। नंबर 3, खास किताबों से दुआ पढ़ना या किसी खास शख्स को इमाम बनाना और उसके पीछे पढ़ते चलना। नंबर 4, हजर अस्वद को बोसा देने के लिए लोगों को तकलीफ पहुंचाना। नंबर 5, हजर इस्माइल के अंदर से तवाफ करना। नंबर 6, हजर अस्वद के सामने वाली लाइन पर रुक जाना और 3 मरतबा अल्लाहु अकबर पढ़ना। नंबर 7, अगर तवाफ के दौरान हवा खारिज हो जाए तो बाज़ लोग तवाफ इस चक्कर से पूरा करते हैं, ये गलत है, उनको शुरू से तवाफ करना चाहिए। नंबर 8, तवाफ के बाद की 2 रकात मुकाम इब्राहिम के करीब अदा करना, जिससे तवाफ में लोगों को दुश्वारी होती है। इसी तरीके से सई के अंदर भी कुछ गलतियां लोग करते हैं। नंबर 1, हर चक्कर में इन्ना सफ़ा वल मरवा आयत का पढ़ना, ये सही नहीं है। नंबर 2, सफ़ा या मरवा पर अल्लाह अकबर पढ़ते हुए हाथों से क़िबला की तरफ इशारा करना। नंबर 3, पूरी सई में दौड़ते रहना। ये तवाफ और सई के दरमियान ये गलतियां होती है। इसी तरीके से हलक और तकसीर में भी लोग गलतियां करते हैं। बाज़ लोग सर के कुछ हिस्सों से बाल काटते हैं, ये खिलाफ सुन्नत अमल है। पूरे सर के बाल मुंडवाना या काटना चाहिए। इसी तरीके से महजूराते यानी ममनुआते एहराम। नंबर 1, सर के या जिस्म के बाल काटना, मर्द व औरत इसमें फिदिये अदा है, मर्द या औरत कोई भी काटे उसके लिए फिदिये अदा है। नंबर 2, नाखून काटना, इसमें भी मर्द और औरत इसमें भी फिदिये अदा है। इसी तरीके से नंबर 3, सर या चेहरा ढांपना,
مرد اس میں بھی فدیہ ادا ہے۔ جسم کے ماپ کے مطابق سلے ہوئے کپڑے پہننا مرد کے لیے، اس میں بھی فدیہ ادا ہے۔ نمبر 5 خوشبو لگانا مرد و عورت، اس میں بھی ان کے لیے فدیہ ادا ہے۔ نمبر 6 ہر جانور کا شکار کرنا یا بری جانوروں کا شکار کرنا یا شکار میں مدد کرنا یا خاص اسی کے لیے شکار کیا گیا ہو، مرد و عورت یعنی مرد و عورت میں سے کسی کے لیے یا تو ان لوگوں نے کیا، شکاری پر اور مدد کرنے والے پر فدیہ ادا ہے۔ نمبر 7 نکاح کرنا مرد و عورت دونوں کے لیے، اس میں فدیہ نہیں ہے۔ نمبر 8 جماع ہم بستری کرنا مرد و عورت، اس میں فدیہ ادا ہے۔ نمبر 9 چہرہ نقاب سے ڈھانپنا اور ہاتھوں کو ہاتھ کے ماپ پر بنائی ہوئی چیز سے ڈھانپنا، یہ عورت کے لیے، اس میں فدیہ ادا ہے۔ اسی طریقے سے آئیے ہم سمجھتے ہیں فدیہ ادا کہتے ہیں، فدیہ ادا کا مطلب یہ ہے کہ 3 چیزوں میں سے ایک چیز۔ نمبر 1 دم دینا یعنی حرم کے حدود میں بکرا ذبح کر کے حرم کے مسکینوں کو دینا۔ نمبر 2 6 مسکینوں کو نصف یعنی آدھا صاع گندم یا چاول وغیرہ دینا، نصف صاع کہتے ہیں تقریباً 1.5 کلو کے برابر۔ نمبر 3 دن کا روزہ رکھنا۔ ان تینوں چیزوں میں اختیار ہے، ترتیب نہیں ہے، یا تو دم دے یا تو 6 مسکینوں کو نصف صاع آدھا کلو 1.5 کلو یعنی صاع گندم یا چاول دے، یا تو 3 دن کا وہ روزہ رکھے۔ اسی طریقے سے ایک ہوتا ہے فدیہ ادا اور ایک ہوتا ہے فدیہ انفل کا مطلب ہے جیسا جانور شکار میں قتل کرے اس کے برابر کا انعام میں سے یعنی بکری، گائے یا اونٹ جانور ذبح کرے، اسے علماء مقرر کریں گے۔ اسی طریقے سے نمبر 3 فدیہ 3 شرطوں کے ساتھ واجب ہے۔ پہلے یہ کہ جانتے ہوئے یعنی علم کے ساتھ، وہ جانتا تھا اور اس نے کیا تو اس کے اوپر فدیہ واجب ہے۔ اسی طریقے سے نمبر 2 جان بوجھ کر کے غلطی سے یہ چیزیں نہیں ہوئی ہے بلکہ اس نے جان بوجھ کر کے کیا۔ اسی طریقے سے نمبر 3 اپنے اختیار سے ہے، بے اختیاری میں نہیں ہوا، یعنی اس کے اختیار میں تھا لیکن بے اختیاری میں یہ نہیں ہوئی۔ اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا میری امت پر معاف کر دیا گیا ہے غلطی، بھول اور جس چیز پر انہیں زبردستی مجبور کیا جائے، یعنی اگر انسان سے غلطی، بھول چوک کی بنیاد پر ہو گئی ہے یا اسے زبردستی کسی چیز پر مجبور کیا گیا ایسے اعمال کرنے پر، تب تو وہ چیزیں معاف ہے۔ اسے دارقطنی اور حاکم نے روایت کیا اور علامہ البانی نے اسے صحیح فرمایا۔ اللہ رب العزت سے دعا گو ہوں کہ اللہ تعالی ہمیں علم نافع اور عمل صالح کی توفیق عطا فرمائے اور ہماری عبادتوں کو، ہمارے نماز روزوں کو، ہمارے قیام و صدقات کو، ہماری خیرات اور ہمارے حج اور عمرے کو اور دیگر عبادات قبول فرمائے اور ہماری گردنوں کو اللہ تعالیٰ جہنم سے آزاد فرمائے۔ اسی طریقے سے اللہ تعالیٰ ہمارے والدین پہ رحم فرمائے، آمین یا رب العالمین۔ وصلی اللہ علی نبینا محمد وعلی آلہ وصحبہ اجمعین۔ والسلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔